भाई, आप कहाँ से बोल रहे हैं? मैं तो अभी यूएसए से बोल रहा हूँ, लेकिन मैं तो वास्तव में झारखंड का ही हूँ। मेरा घर चैनपुर एरिया होता है, चैनपुर कोदा गांव है। वो जंगल के बीच में कोदा गांव है, तो कोई नहीं जानते हैं, लेकिन भीकमपुर बोलने से जानते हैं। अरे, हाँ। कितना बढ़िया बात आप जो है ना, भीखमपुर से अभी 2-4 दिन पहले मेरा बात हुआ था, फिर आप भीखमपुर से, फिर आपसे बात करने का मौका मिला। और सबसे बड़ी खुशी की बात ये हुई कि आप यूएसए से बोल रहे हैं, तो हम लोग को ये सुनकर उराँव लोगों को, कुड़ुख लोगों को बहुत अच्छा लगता है कि हमारे लोग बहुत दूर दूर फैले हुए हैं, फॉरेन कंट्रीज में रहते हैं, विशेषकर आप यूएसए से रहते हैं, जो सुपर पावर माना जाता है जो वर्ल्ड का। तो ऐसी जगह में आप रहते हैं, बहुत खुशी मिली आपसे बात करके। तो आप अपना शुभ नाम बताइए। मेरा नाम रावेल टोप्पो है और मैं और तो क्या बताऊं, मैं अपना पढ़ाई लिखाई वहीं किया, भीकमपुर में, फिर टोंगो में पढ़ाई किया, उसके बाद रांची में करने के बाद में हम यही सोच रहा था कि क्यों हम लोग का आदिवासी लोग, हम लोग का उराँव कुड़ुख जो भी लोग हैं, क्यों हम लोग मतलब दूसरा देश में भी, विदेश क्यों नहीं जा सकते हैं? वही मेरा ख्याल करके हम थोड़ा लगन से पढ़ाई कर रहे थे और वही आज हम सोचते हैं, लगन करने से कोई भी चीज असंभव नहीं है। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। आजकल तो हमारे बहुत सारे आदिवासी भाई लोग, कुड़ुख भाई लोग, है ना, यूएसए में कई लोगों से बात मेरा भी हुई है और रहते हैं, इंग्लैंड में रहते हैं, ऑस्ट्रेलिया में है और आपका दुबई से भी बात हुआ था मेरा 2-4 दिन पहले। तो बहुत लोगों से जानकारी मिल रहा है कि हमारे लोग काफी अभी फॉरेन कंट्रीज में हैं और बड़े-बड़े सिटी में और एजुकेशन ले रहे हैं, जॉब कर रहे हैं। बहुत अच्छा लगता है ये सब सुन करके। तो आप भीखमपुर से हैं, कहने से ये लगता है कि तो काफी देहात एरिया है, गांव एरिया में गया हूँ भीखमपुर, और उधर से मनोरा वगैरह होते हुए मैं अंबिकापुर आया हूँ, तो जानता हूँ सब गांव को, तो काफी देहात है। और उतना देहात क्षेत्र से आप इतना एजुकेटेड हो करके अभी आप यूएसए में है, तो कितना हम लोग को गौरवान्वित महसूस कर रहे हैं। आप सोच सकते हैं कि आपके यूएसए में रहने से हमारे कुड़ुख भाई लोगों का सीना चौड़ा हो जाता है, कहेंगे, है ना? तो आप तो, हाँ, बोलिए। बस मैं तो यही सोच रहा था कि पढ़ाई लिखाई करना, एक बात तो हम लोगों का एरिया ही ऐसा जगह है जहाँ हम लोग जानते हैं कि पहाड़ है, जंगल है, तो यही सोच रहे थे कि हम लोग पढ़ाई लिखाई कर नहीं सकते हैं क्योंकि पैसा नहीं है, ये नहीं है, वो नहीं है, इसलिए थोड़ा तकलीफ तो हो रही थी। लेकिन एक प्रकार की एक बार क्या हुआ, मेरी माँ ही मतलब गई थी मेरे लिए कॉलेज के लिए शायद पैसा ढूंढने के लिए। अच्छा, अच्छा, अच्छा। और मतलब सुबह गई और शाम को लौटी और आने के बाद यही बोली, "पैसा तो नहीं मिला, एन्देर ननोन, पैसा गा मा ख़क्खरा।" ख़ने एन चींख़ा हेलरकन, ख़ने बाचा, ईरम बाचा, "बेटा, तकलीफ अमा मना, अगर निंग्है जिया नू निंग्है इच्छा रई पढ़ना ही, होले निंग्है ई गरीबी कोई निंगन रोक नना पोल्लो। निंग्है अगर जिया नू इच्छा रई, लगन रई, होले नीन बढ़रई दिकिम। एन इन्ना पोलकन बेद्दा, लेकिन जरूर बेद्दन की चिओन।" और आद अन्ने नंजा, अत्तुक एंगा गे ईरम सीख ख़क्खरा, यही हमको शिक्षा मिलता है कि गरीबी अगर इच्छा शक्ति है तो गरीबी हम लोग को कुछ कर नहीं सकता है। और आड़े नहीं आ सकता। साथ आज मैं भी बोलता हूँ कि जो भी अगर हम लोगों के भाई बहन लोग हैं, कभी ना अपने आप को ब्लेम करे और बोले, मा बअना चाहिए कि एम गरीब रअदम, एम तकलीफ रअदम। आद मल्ली, लेकिन नम्है जिया नू शक्ति रई, इच्छा शक्ति होले एसानिम नाम अंड़सा ओंगदम। हाँ, ओन्टा नम्है कुँड़ुख़र गही शुरू ती ओन्टा विश्वास, फेथ हूँ रई मला कि धर्मेस जो बीड़ी बेलस बअनर नम्है आलर, तो बीड़ी बेलस, तो बीड़ी बेलस जो रअदस, आस जरूर नम्है इच्छन मने ने एरदस का आस पूरा नन्दस, और अगर नम्है जिया नू मने इच्छा रई, लगन रई होले आद जरूर पूरा मनो। तो नीन ठौकम बाचकय, है ना, तो बहुत अच्छा लग्गिया निंग्है कत्था हूँ। तो साहेब, नीन USA एकासे अंड़सके केरके, असन एन्दा उल्ला ती रअदय? अक्कुन करीब करीब एंग्है 6 महीना मंजकी रई। इसन बरना ती मुन्द एन राजस्थान नू रहचकन। अच्छा, अच्छा, अच्छा। फिर वहाँ असन कम से कम 2 साल रहचकन। तेकस असले के UP नू रहचकन, उत्तर प्रदेश झांसी नू। तेकस असले के एंग्है पोस्टिंग रहचा आसाम नू। आसाम नू, और आसाम ती अक्कुन इसन एंग्है। अच्छा, अच्छा। तो निंग्है कत्था ती गे एन्ने लग्गा लगी कि नीन तो कुछ समाज सेवी संगठन गुट्ठी ती जुड़रका रअदय एन्ने बेसे लग्गा लगी। आप शायद हाँ, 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 हाँ। मैं, मतलब, समाज ती जुड़रका रअदम। और समाज ती जुड़रअर की अक्कुन एम्है आजु जो मनते रई, तैते कानर एम्है ट्रांसफर मनते रई, लेकिन एकासे निंग्है बढ़िया मनते कालल होले, आ बढ़िया मनते में आगे बढ़ाबअना। बढ़ाबअना, हाँ। हो सके अदिगे अक्कुन इसन रअदन एन। अच्छा, 6 महीना अक्कुन मंजकी रई, होले का अक्कुन असन पूना में रअदय ना, वहाँ पर आप नए हैं, तो आपको कुछ फील नहीं होता कि मैं फॉरेन कंट्री में हूँ, यहाँ हमारे उराँव लोग नहीं है, उठने बैठने के लिए या बात करने के लिए या लैंग्वेज प्रॉब्लम, बहुत सारा ये सब दिक्कतें, ऐसा कुछ नहीं महसूस होता है आपको? शुरू आने से पहले यही लग रहा था, सोच रहे थे कि अभी तो इंडिया में रहने से तो चलो जो भी है, हम लोग उराँव बात कुछ भी बात कर सकते हैं, हिंदी है, कुछ भी है। लेकिन अभी जाने के बाद तो इंग्लिश तो वो तो है ही, लेकिन आदमी लोग भी कैसा होगा, क्या है इससे। लेकिन जब आने के बाद इधर का लोग रहना और भाषा सब कुछ बहुत अच्छा, उन लोगों का व्यवहार बहुत अच्छा है, सब कुछ बहुत अच्छा लगा। अच्छा। उसके बाद 1-2 महीना के बाद जब हम लोग के पैरिश में चर्च आ रहे थे, उनमें से दो परिवार वाले, वो लोग झारखंड से हैं, झारखंड से नहीं, वेस्ट बंगाल से है। अच्छा, जो उराँव ये भी जानते हैं। तो उन लोगों से क्या कि मेरा जो परिचय हुआ और वहाँ परिचय होने के बाद एक दिन वे लोग अपने से आए और टोप्पो नाम सुन के हो सकता है ये कुड़ुख जानता है, ऐसा बात करके वो लोग जस्ट पीछे से आके यही बोले हमको, "एकासे लग्गी, एकासे लग्गी, और एकासे रअदय," ऐसा बोला। तो हम उस समय ऐसा लगा कि अरे, वो कहाँ से ऐसा आके एकासे रअदय और कैसा लगता है, एन्ने बअन रखने का, तो बहुत अच्छा लगा। तो आपको तो लगा होगा कि मैं झारखंड में हूँ, झारखंड, उनके बात करने से लगा होगा कि मैं झारखंड। हमको तो वही लगा, अरे, यहाँ झारखंड में है, कहाँ अभी बाजार में आके ऐसा पूछ रहे हैं जैसा लगा। उसके बाद परिचय हुआ और उन लोगों से बात हुआ, बहुत अच्छा, वो लोग बहुत खुश हुए। और वो भी बोल रहे थे कि बहुत साल हम लोग यहाँ हैं और हम लोग कभी नहीं सोचे थे कि ऐसा, मतलब, हम लोग मिलेंगे, कुड़ुख से बात करेंगे ऐसे। और बहुत लोग भी, बहुत खुश लगा उन लोगों से मिलके। और इसके बाद में हमको ऐसा लगता है कि हम झारखंड में ही हैं, ऐसा नहीं लगता है कि तो जैसे कि आपसे वो लोग मिलने आए, इसका मतलब ये है कि USA में भी जहाँ आप रहते हैं, एकसन नीन रअदय असन हूँ नम्है कुँड़ुख़र गुट्ठी रअनर होते काफी परिवार गुट्ठी, माने एन्ने कुछ निंग्है जानकारी नू रई कि एन्दा बग्गे आलारिन अख़दय गुट्ठी? हाँ, अक्कुन इसन बे जो अक्कुन ई समाज इसन रई, गिरजा बे होले इसन कम से कम तीन परिवार रअनर और इसले कटी गेच्छा, आरिन ती मेंजकन एन, ख़ने आर तिंगियर इसले कटी गेच्छा बे होले, न्यूयॉर्क ती कटी गुड़ा हीड़ी इजो बना, असन से पाँच परिवार रअनर। अच्छा। आर शायद मुंबई ती बरचकर रअनर, लेकिन आर हूँ झारखंड ती मुंबई नू रहचर तेकस इजो बरचकर रअनर, एन्ने। कम से कम ईरिन बअचे होले पाँच, इसन तीन तेकस हो, एंग्है जानकारी नू 10 परिवार रअनर। तो अक्कुन जे नीन इबड़ा परिवार गुट्ठी तेंगा लगदय, तो इबड़ा गा न्यूयॉर्क ता बहरी गही कत्था हिके, मतलब एकसन नीन रअदय असन। ऐसे साहेब निंग्है रअना एकसन मनी अदिन हूँ तेंगबे मल। ओ, एंग्है, ईद स्टेट ही नामे पेंसिल्वेनिया हिके, और ईद फिलाडेल्फिया बअनर, फिलाडेल्फिया, ईद स्टेट लाइक हनी कैपिटल हिके। ईद बॉर्डर नू मनी के, ईद बॉर्डर, पेंसिल्वेनिया, न्यूयॉर्क बे, फिर अजो बे होले वर्जीनिया एन्ने और अत्रा बे होले कनाडा। ईद ओन्टे हन्नी नू बाचा हेद्दे हेद्दे। लेकिन एन रअदन ईद, मतलब पेंसिल्वेनिया ही लास्ट स्टेज नू बरई का इतरा। और लेकिन अच्छा हूँ मनी। अच्छा, अच्छा। तो असन कुँड़ुख़र चार पाँच परिवार, तो दो तीन परिवार तिंका, फिर उन्हें ते चार पाँच परिवार। तो ई लेखा ओन्टा शहर नू इन्दा बग्गे आलर नखआदर, तो असन के तमाम सिटी रई, न्यूयॉर्क नू और बग्गे नम्है कुँड़ुख़र रअनर होते, पता मा लग्गना, अलग कत्था हिके। हाँ, हाँ, अजो और बग्गे रअनर, तो ईर गा खैर ईरिम तेंगरर कि इबड़े इबड़े ने रअदम, अतरा गा ढेर रअनर। बहुत अच्छा लग्गी, सब नम्है आलर, है ना, गोट्टे दुनिया नू रअनर और नम्है कुँड़ुख़ कत्था गुट्ठी रुचि उइनर, जैसे नीन उइया लगदय, तो मेनर की मा गे बड़ा दव लग्गी, एंगा गे विशेषकर। और इदिन आर हूँ नखरनर कि अक्कुन एरना की बअनर कि जरूर ई नेम्हा सर्स जे ननादस, मतलब कुँड़ुख़ बोल नंजकादस, ईद ओन्टे बहुत कोहाँ हथियार हिके। ई जरिए नीन एन का ओर्मर दिम मतलब इजो तरतर हूँ बअनर, नाम मतलब, आर गा अपने बलियर, एन्ने बलियर कि एरके अगर नेम्हा सर्स अगर ननादस इंडिया नू ठीक रई, अगर बरआ ओंगदस इतरा होले, और कोड़े मनो, होले इतरा नाम जुटुरआ ओंगदत। जुटका बरी चलो, एन्दराम हूँ, आ टाइम बढ़िया रओ होले, बरओत की जुटुरओत, कम से कम ईद ओन्टे एन्दरा का नम्है जुटा बअना और ओन्टे मन्ना बहुत ओन्टे ईद ओन्टे लाइन दव कत्था हिके। आंगे तरी, मतलब विचार ननोत ख़ोख़ा गुट्ठी एरोत एन्ने मेख़ना एन्ने आर ही बअना। अच्छा, अच्छा। तो हाँ, निंग्है बअना का कत्था दव हिके, अगर नम्है कुँड़ुख़र असन जे भी रअनर, तो ओन्टा ग्रुप रअना होले बहुत अच्छा मनो, ओन्टा आइडेंटिटी असन मनो कालो पहचान के कुँड़ुख़र हिकनर, ईर गही कुँड़ुख़र गही ओन्टा इसन ई बग्गे आलर रअनर, ओन्टा खोता रई बेसे मनो का मला, है ना? हाँ, हाँ। हौ, आदिम, आदिम आर हूँ चाहनर। कहे कि इसन हूँ जे जो जको तर बीड़का होले कम से कम, दन्नेम कटिके ओन्टे मनर की संघेम बरअर की रअना, अद ओन्टे संघेम रअना गा मला, लेकिन दन्ने अक्कुन ग्रुप मन्ना अद ओन्टे बहुत बढ़िया आर ही सोचना हूँ। हाँ, यूएस नू ओन्टा पहचान मनो को पहचान मला खोड़हा गही, नम्है कुँड़ुख़ खोड़हा गही। अक्कुन गा इंडिविजुअल अक्कुन नीम रअदर तो अस्ता आलर का बल्लानर मला कि नीम कोई पर्टिकुलर समुदाय ता हिकदय, कुँड़ुख़ समाज ता हिकदय अदिन। लेकिन निंग्है सोच, निंग्है सोचना अच्छा रई, एन्ने प्रोग्राम गुट्ठी असन मन्ना चाहिए कुँड़ुख़र गही, ताकि नम्है कुँड़ुख़ समाज गही रीति रिवाज और आलारिन गोट्टे दुनिया, यूएस ता आलर हूँ अख़आ ओंगोर। इदिन सिम एन हूँ सोचदन, मतलब, ओन्टे आइडेंटिटी मन्ना, ईद ओन्टे बहुत जरूरी हिके। अक्कुन एसआनिम एरे होले नम्है कुँड़ुख़ बे होले, ओखो जकोर दिम ओखो नखरनर। हनी कुँड़ुख़ ओखो नखरनर, सादरी नखरओर, हिंदी नखरओर, एन्दरा एन्दरा। इदिनिम इसन हूँ, मतलब, एरनर की एका यूएसए, इंग्लिश नखरना ओन्टे भाषा रओ होले आरिन समझा गे का पढ़ाई लिखाई क्षेत्र नू कटिक डेवलप हूँ मनो। ईद मला की ख़ोंड़ना फिर मल्ली, लेकिन ओन्टे ईद उन्नति नू हूँ आगे बढ़ाबई। और ऊपर ती अक्कुन एरे होले, चलो इंडिया नू केरला एरे, केरला नू खाली मलयालम रई, होले मलयालम ती हूँ आर तम्है बीच नू नखरनर की समझर नखरनर बहुत जल्दी आदो, अच्छा रई की। लेकिन नम्है राजी नू अक्कुन नीन ओन्टे बहुत कोहा नलख ननदय, ईद मन्ना रई। और ईद मनो होले नम्है कुँड़ुख़ ती नखरना का सिखरना पढ़ना ओर्मर गे मतलब एन्दरा का, समझारआ ओंगोर का सिखरआ ओंगोर का उन्नति नू आगे बढ़रआ ओंगोर। इदिम ओन्टे बहुत कोहा, एन्दरा हन्नी कदम बढ़रकी रई। इद बहुत अच्छा लगी। ई भाषा ओन्टा नम्है आलारिन जे अजगो इजगो रअनर, अलग-अलग छिन भिन रअनर, आरिन ओन्टा जोड़ना गे ओन्टा लिंक हिके बा। लिंक एक दूसरा जोड़ी। ओंगोन एन रायपुर ता एयरपोर्ट तिम राँची काला लक्कन ओंगोन। ख़ने असन सामान गही स्कैन मल मनी, सामानन स्कैन नन्नर, तो स्कैन नना गे एंग्है सामान केरा, तो मशीन नू कोरचा, ओकर बाद अस्ता जो अधिकारीस रहचस, आस एंगन, एंग्है ती तंग्है जे हेल्पर रहचस या स्टाफ रहचस, आसिन बाचस कि आस गही आईडी नेआ की बरा। एन इल्चकन केरकन कि अरे भाई, स्कैन में एन्दरा ख़क्खरा दरा, इसे एन्ने एंग्है आईडी नेआलदस बअर की। तो I card होच्चस आस बआ कि आसिन एरचस। तो आ अधिकारीस एंगन एरियस की फिर एंगन एरदस एन्ने बआ। तले चोचस केरस आस। चोचस की एंग्है तरा बरआलदस आ अधिकारीस। तो एन्ने और इल्चकन बआ कि एन्देरगे एंग्है गुसन बरआलदस अन्ती। तो एन गा दूसरा सोचा लक्कन, ख़ने बस का अरे साहब, आप हैं, माने आप, बहुत अच्छा लगा आपको, आपसे मुलाकात होगी, आपको मैं सामने देख रहा हूँ। एन बाचकन कि आपको मैं नहीं पहचाना। अरे साहब, मैं पहचानता हूँ आपको, है ना, आपको बराबर यूट्यूब में देखता हूँ, ऐसा वैसा। तले एकदम आस एन्ने एंगा गने मंजस केरस कि आ जो बोर्डिंग काउंटर नू केरस कि एकदम, तानी बास कि इसको, इन लोगों को पूरा परिवार को विंडो सीट दीजिए, ऐसा दीजिए, ऐसा दीजिए, मतलब पूरा एंगा खातिरदारी नंजस, सिक्योरिटी चेकिंग पूरा मंजा अदा गूटी। तो ईद हिके नम्है कुँड़ुख़र गही, कुँड़ुख़ भाषा गही ताकत। आद मतलब एकासे जोड़ी, एकासे जोड़ी। एंग्है बअना गही, इदिन तेंगना गही ईद मतलब रआ। और ईदिम, ई जरिए दिम, अक्कुन नीन तिंकय, इत्तुक प्रेरणा बहुत आलर गे ख़क्खरई। और एन्नेम बेसे एका बारी नाम नखरदत, एका बारी नन्दत नी, ईद ओन्टे नम्है औजार हिके। और अत्तुसिम नमा गे ख़ोंड़ना रई और ओन्टे ओन्द्रो। और औजार बढ़िया मल्ला होले गन्ती जको चिच्ची लिदिर गा मनो दिकी। इदिन सिम एंगा हूँ बहुत लग्गी कि नम्है आलर कटिक कुँड़ुख़ नू एन्ने रओर होले बहुत कोहाँ कोहाँ आलर हूँ बंचकर रअनर। लेकिन आरिन नाम बलदत। नीन बहुत आलर ने हनी यूट्यूब नू ओन्द्रकादय और नखरदय, शायद आरिम तेंगा लगियर और एंगन बाचर कि ए नहीं, वो नेम्हा सर एक इंजीनियर और कोई तो है जो अवार्ड लिया है, उससे बात कर रहा था। ये तो बहुत अच्छी बात है। हम लोग चाहते हैं अगर हम लोग को मौका मिलेगा तो हम लोग भी जरूर कॉल करेंगे। पहले तो इसे आगे एंगन बाचर, पहले तो आप थोड़ा ये करो, उसके बाद ये तो बहुत अच्छा क्या रास्ता का डहरे जोड़ना ही बहुत, एन्दरा का, बहुत दव लग्गी, एन्ने नने का एन्ने नने होले। एंगा एन्दरा दुनिया की खुशी रई, नम्है कुँड़ुख़ आलर गोरमर गे बहुत खुशी लग्गी। अच्छा, तो साहेब नीन एंगा ती संपर्क नंजकय फोन ती, तो मतलब निंग्है जिया नू एकासे कुन्दरत जे ले मतलब कि संपर्क नन्ना गे चाड़ पड़ार? निंग्है काम दिम एन्ने कोहाँ रई, तो जिया नू एन्दरा मा कुन्दरो, दुनिया ता आलर ही जिया नू कुन्दरकी रई। एन यूट्यूब नू आरिम तिंगियर एंगन, एन वास्तव नू चेक गुट्ठी नन्दन, लेकिन खनी नेम्हस एकासे एन्ने कुँड़ुख़ वर्ल्ड रई, कटिक अदिन चेक ननके, तो ई कचकन शायद हस, लेकिन एंगा लग्गिया, ओ, ठीक रई, कटिक एन चेक नन्दन, एन जरूर नखरोन। तेकस चेरोम एन बाचकन और बरचकन की नना लिक्कन चेक, तेकस एरा दन खन एंगा बहुत खुश लग्गिया। तेकस शायद निंग्है असिस्टेंट और शायद ग्रुप नू रअस, आसिन नंजकन फोन। होले आस बाचकस कि एन मेंजकन, एन्दरा प्रोसीजर रई कि एन नेम्हा सर संगे नखरा बेद्दन, होले एन्ने बाचकन, इंग्लिश ती लिखचकन, खने बाचस आस, निंगा गे पहले गा कुँड़ुख़ सिखना रई, और कुँड़ुख़ बढ़िया ग्रामर रई, होले रई, खने ठीक रई, एन अख़दन, तो कटिक आस नंबर चिए, खने हान ती चिओन बाचस कि बहुत खुश लग्गिया। और एंगा गे मला खुश लगना, एंग्है जो बाचकन रअर गे बग्गे खुश लग्गो। नहीं, बाचका चल। हाँ, तो बहुत बहुत धन्यवाद। इन्दा बढ़िया नीम सोचदर कुँड़ुख़ चैनल गुट्ठिन एरालदर और पसंद ननालदर। और एंग्है कोशिश रओ कि ई कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू या नया नया अच्छा अट्रैक्टिव भविष्य नू कार्यक्रम गुट्ठिन इन्द्रिम एन्नेम ओन्दरना गही और नम्है जे भाषा संस्कृति या नम्है जे कुँड़ुख़र सूरबीर बअनर नेकन, है ना, पंखराज, हंकराज, पंखराज बअनर, ने बअनर। तो अन्ने जो महापुरुष गुट्ठिन रअनर आर के जीवनी गुट्ठिन हूँ ओन्दरना गही विचार रई, और जे नम्है पच्चा परिया ता जे भाषा संस्कृति गुट्ठी रई, अबड़न हूँ प्रोग्राम कमअर की, वीडियो कमअर की, ई कुँड़ुख़ वर्ल्ड नू ओन्दरना गही भविष्य नू सोच रई। और ये तो अगर निम्है आशीर्वाद रओ, निम्है समर्थन रओ, सपोर्ट रओ, तो जरूर ईद मना होओ। ई अड्डा नू रअर की एम हूँ जरूर सपोर्ट ननोम, एम्है तरती जो भी ओंगदम एम जरूर ननोम। हुबड़ा बहुत ओन्टे नम्है कुँड़ुख़ ती हो सके टैलेंटेड आलरिन हूँ बेद्दम ओंगदत, ने डंडी पाड़ा ओंगनर, ने कटिक, नेखय हन्ने मतलब एन्दरा का नाम, वीडियो ही जरिए, ओन्टे फिल्म ही जरिए, नम्है एकासे छोटा नागपुर गुट्ठी मंजकी रअदी, अदिन हूँ जोड़अर की आलरिन एदना के अत्तुक आलरिन हूँ नतगा के ईद ओन्टे रई, ईद ओन्टे बहुत अच्छा रई, जो भी ननादत, इत्तुक आगे बढ़अर के हो सके, जो भी डंडी ही द्वारा, कटिक फिल्म कमना ही द्वारा, नम्है अबड़ा ती जोड़ना और बहुत अच्छा ननादय, लेकिन जरूरी मना ले और कटिक टाइम गा हुई, लेकिन बहुत मनो दिम, बहुत अच्छा मनो दिम। आसाम तरती ओन्टा बरचकी रई, जेम्स नामे आस गे, आस बअदस सिंगर हिकदन बअस, डंडी गुट्ठी पाड़दस, कमदस, रिकॉर्डिंग नन्दस। तो आस बअस कि अरे साहब, आपसे मेरे को बात करना है, तो रिक्वेस्ट नंजका रअदस, लेकिन समय दिम ओथरा पोल्लादन। तो आस ती कछनखरना रई, आस सिंगर हिकदस। तो एन बाचकन, ठीक है, आप सिंगर हैं, लेकिन आपको कुँड़ुख़ में गाना होगा बाचकन। तो बाचस, अरे साहब, बिल्कुल कुँड़ुख़ में गाएंगे, और मैं तो गिटार वगैरह भी बजाता हूँ, गीत गाता हूँ, तो कुँड़ुख़ में गाऊंगा गीत, आप हमको मौका दीजिए। तो आस गे समय पोल्लकन चिआ, आस गे चिअना रई। अन्ने ओन्टा जशपुर नू रअदस, आस कुँड़ुख़ नू फिल्म गुट्ठी कमदस। फिल्म कमदस, ये डॉक्यूमेंट्री फिल्म और एल्बम कमदस बा डंडी गुट्ठी, कुँड़ुख़ डंडी गुट्ठी। इनुस कुजूर नामे आस गे। तो आस हूँ 4-5 दिन पहले रिक्वेस्ट नंजकादस कि नहीं, आपसे हमको बात करना है और आपके चैनल के माध्यम से हमको कुँड़ुख़ लोगों को कुछ कहना है। तो आस गे हूँ समय चिअना रई। तो एन्ने अब कई जगह ती बरआ लगी और एन आर ती संपर्क नू रअदन और रओन और कछनखरओन जरूर, आर गे मौका जरूर चिओन। तो नीन एकासे बाचकय अन्ने में से। और पुना आलारिन हूँ बेद्दना लगो, जे नम्है कुँड़ुख़र गे, जे अच्छा विद्वान आलर रअनर, जानकार रअनर, और नम्है भाषा संस्कृति के बारे नू बग्गे जे अख़नर आलर आर ती हूँ कत्था और विचार ओन्द्रओन चैनल के माध्यम ती, ताकि बग्गे आलर अदिन एरा ओंगोर, समझरआ ओंगोर, अदिन इम्पोर्टेंस चिआ ओंगोर। एका ख़ने एम स्कूल पढ़आ लिक्कम, ख़ने एन्ने बेसे स्कूल कालो एकासे डंडी बेसे रहचा। स्कूल कालो आलर धरमेसी बटा गिन्ता पोप तायलेना। स्कूल कालो आलर धरमेसी बटा गिन्ता पोप तायलेना। महाकारो एवंदा ओले बिली चो चंदो बीड़ी बिन को लेखा। समाज कालो आलर धरमेसी बटा गिन्ता पोप तायलेना। समाज कालो आलर धरमेसी बटा गिन्ता पोप तायलेना। महाकारो एवंदा ओले बिली चो चंदो बीड़ी बिन को लेखा। ई डंडी निंगा गे हूँ अप्लाई मनी। बहुत बढ़िया, नीन सिंगर ती एकदम कम मलकय। निंगा गे हूँ ई एन्ने रई, निंग्है बेसे आलर धरमेसी बटा गिन्ता पोप तायलेना। निंग्है बेसे आलर धरमेसी बटा गिन्ता पोप तायलेना। महाकारो एवंदा ओले बिली चो चंदो बीड़ी बिन को लेखा। नीन अक्कुन ओन्टे चंदो बीड़ी बिन को बेसे बिलचादय, आलर गे एथरआदय और आलारिन डहरे एदआदय। ईद ओन्टे नीन डहरे एदना और ओन्टे जुटाबअना बहुत कोहाँ ईद वरदान हिके। और ईद ओर्मर गे मतलब अक्कुन गा मा हूँ लग्गो, लेकिन आर ही जिया नू ईद ओन उल्ला नू जरूर एरोर कि नीनी ओन्टे रहचकय जो कुँड़ुख़ आलारिन ओन्टे नंजकय, आरिन आगे बढ़ाबाचकय। इबड़ा ती प्रेरणा ख़क्खरई, नेकन नेकन नीन जुटाबअदय, नखरदय, आरिन मेन्तआदय, आर ही कत्थन और अन्ने ती नम्है कुँड़ुख़ आलर हूँ आर गे लग्गी, आर गे प्रेरणा ख़क्खरई, आर गे लग्गी कि बाप रे, एंगा हूँ अन्ने मंजका होले। आस एन्ने मंजस केरस कोहाँ इंजीनियरिंग अक्कुन इसन रअस, होले अन्ने अन्ने ती नम्है आलर जरूर। ईद ओन्टे भी मला, लेकिन उन्नति नू हूँ आगे बढ़ाबअदय। अंगे तेरे बहुत बहुत निंगन धन्यवाद। ईद का निम्है बड़प्पन हिके, इन्दा को मने बआलदर, नेगा मल समझारदन एन, कि इन्दा कोहाँ काम ननालदन, लेकिन धन्यवाद निमा गे। निंग्है अन्त्याद गा, निंग्है छोटे मन्नाद गा, लेकिन नीन कोहाँ नलख ननादय दिम। तो बहुत बढ़िया एकदम डंडी हूँ, एकदम इन्दा बढ़िया मेन्ताचकय कि जिया गा एकदम बहुत उपकार आले। मला। तो होले, और एन्ने मेना बेद्दन होले नीन, इसन रअनर आरिन एन कोशिश ननोन कि बआ गे कि एन्ने होले, इजो ती जो भी कंट्रीब्यूशन जो भी मनो, चाहे निंग्है, नीन टच नू रओम, निंग्है संगे। अच्छा, अच्छा। हाँ। और हो सके आर ही नंबर चिओन और आर संगे हूँ नखरे होले और बढ़िया लग्गो, एन बओन आरिन कि आन्ती एन्ने बओन ले। हो टाइम निंग्है एकासे होले आरिन बओन नखरा गुट्ठी गे। हाँ, जरूर, जरूर, एकदम बिल्कुल जरूर कछनखरओन। नंदा गेच्छा ती अक्कु नीम कछनखरआ बेद्दालदर तो बेड़ा गा ओथरना मनो। हो, ये एकासे टाइम लगन नीम तेंगके होले हन्ने बओन। हाँ, यूएस नू गा अक्कुन कोरोना की बड़ा समस्या रई, हुरमी दी कंट्री ती बग्गे असन आलर खेआलनर, तो निम्है एकासे रअनर, एंग्है विशेषकर बअना रई का निमन असन सुरक्षित उइके, एकअम किसिम ती महामारी के का अम्बन कट्टन, है एड़पा नू रअके, और धर्मेस तरती दव बखदन निमा गे कि निमन सही सही सलामत उइयस। बहुत बहुत तो निंग्है दुआ गे धन्यवाद। और वास्तव नू इसन बअय होले न्यूयॉर्क सिटी और कैलिफोर्निया और टेक्सास, इबड़ा स्टेट गा हन्नी वाला हिके, बिजनेस सेंटर हिके। हाँ, हाँ, और हाँ। कोरोना निंग्है स्टार्ट रहचा इटली नू, ख़ने यूएसए बंद गुट्ठी रहचा, अड्डा अड्डा। अच्छा, हाँ। एन रअदन इसन हूँ ईद हूँ बंद मंजा, कि अक्कर केरर की स्कूल चलो, गिरजा गुट्ठिन जतकोन बंद ननोत। होले इबड़ा सिटी नू ईर सोचर, अरे ईद गा रई, जो भी रई, एरोत, एन्दरा रओत रओ, लेकिन नम्है बिजनेस ननी एरना, आर ही सोचना रहचा। हाँ, होले आद इतना जोड़ मंजा केरा कि गन्ती आर तम्है बंद नना हूँ पोल्ला हेलरा, एकासे बंद नना गे जोड़ जरा अन्नेम आद ती गा अफेक्टेड मंजर केरर अन्ती। बढ़रा केरा। इसन अक्कुन बअनर हो सके, मई, जून, जुलाई गूटी एन्ने रओ, कटी बग्गे उल्ला हूँ रओ एन्ने। तो साहेब निंग्है ती कछनखरआ गे बहुत दव लग्गिया एकदम, एन्ने के अंदा गेच्छा राजी ती याद नंजकय और नम्है विशेषकर कुँड़ुख़ भाषान और कुँड़ुख़ारिन याद नंजकय ई चैनल के माध्यम ती। ईद बहुत कोहा कत्था हिके, होरमा कुँड़ुख़र जे निंग्है कत्थन मेनोर, आर गे जिया नू जरूर दव लग्गो, और आर हूँ गदगद मनोर मेनर की निंग्है कत्थन। तो मुंजा नू निंग्है ती एन और इदिम कत्था जे इदिम संवाद मैसेज गुट्ठी ई कुँड़ुख़ वर्ल्ड के माध्यम ती नम्है कुँड़ुख़र गे चिआ बेद्दय होले, निंगा गे मौका चिअदन। जे बअना रहचा बाचकन तो अदिन से मेन कत्था ईरम बओन एन बग्गे मला कि ई जरिए ई जो ननादय ईद बहुत ओन्टे आलर गे एकता नू भेर मला ओन्दरना, लेकिन उन्नति हूँ नना ली। और इत्तुक ईरम एन ओन्टे संदेश चिआ बेद्दन कि इंग्यो दिम एका बारी एंगा गे मा ख़क्खरआ लगिया पैसा और पोल्ला चींख़ा लिक्कन ख़ने ईरम बाचा एंगन। बेटा नीन निंग्है जियन छोट्या मल नना, अगर निंग्है जियन निंगा गे एन्दरा रई, रुचि रई, एन्दराम बना गे, ई गरीबी, ई पैसा का ईद एन्दरा हूँ रोकआ पोल्लो। और नीन बढ़रए, आ कत्था एंगा गे याद लग्गी और आदिम, हो सके एंग्है रुचि रहचा और आ बढ़ावा चिच्चा एंग्यो और एंगा गे ई बग्गे अक्कुन इन्ना रअदन, ईद बहुत ओन्टे एंगा गे शिक्षा ख़क्खरई और नम्है आलारिन ईरम बआ बेद्दन। ने हूँ गरीब रअदन बअर की अमा खतरआ, अमा सोचआ कि पोल्लोन, पोल्लोन, पोल्लोन बअर की पछले अमा किर्रा। अगर इच्छा शक्ति रई नमा गे, पढ़ाई लिखाई, खेल कूद का एन्दराम नना बेद्दत ना, जरूर आगे बढ़ोत। आ इच्छा शक्ति मजबूत रअना चाही, नमा गे दुनिया हमेशा खुला रई, नाम दुनिया नू एकअम अड्डा नू अंड़सा ओंगदत। इदिम एंग्है ओन्टे संदेश हिके आंगे। और इंग्योन, विशेष के इंग्योन एन बहुत बहुत धन्यवाद चिअदन और इंग्योन बहुत प्यार नन्दन, इंग्यो ही कटी तबियत का मला कटी खराब बेसे रई आंगे तरी दुआ नन्दन इंग्यो बढ़िया कोड़ेर और दौ रअने का। तो अक्कुन अयंग जे रई, आद अक्कुन एकसन रई, असन पद्दा नू रई का? हाँ, हाँ, पद्दा नू रई, पद्दा नू रई। अच्छा, असन नीकिम रअनर होले निंग्है जे कत्थन बाचकर अदा अयंग के प्रति या कुँड़ुख़र के प्रति, अदिन अगर यूट्यूब की कुँड़ुख़ वर्ल्ड पोल्लो एदोर अयंगन होले बड़ा पत्तर उपर। तो ई निंग्है जे संवाद चिचकर अदा इबड़ा गुट्ठिन इन्ना पुतबीरी गुट्ठी नू, 6 बजे, 7 बजे गुट्ठी नू जरूर पोस्ट ननोन चिओन, ये कुँड़ुख़ वर्ल्ड नू। अगर नीकिम मन्ने रअनर तो खबर ननके चिके अयंगन एदोर है ना। और जे संवाद जे नीन चिच्चकय कुँड़ुख़र गे, एन्ने कुँड़ुख़ वर्ल्ड गे, बहुत दव लग्गिया, बहुत अच्छा रई, इदिन ग्रहण नन्ना जोगे रई। तो जरूर कुँड़ुख़र और एन हूँ निंग्है कत्थन अगुवन और अन्नेम बेसे एकना की कोशिश ननोन। तो साहेब, निंगा गे बहुत बहुत धन्यवाद। नीन इन्दा बेड़ा चिच्चके अक्कुन यूएस नू, एंग्है ख्याल ती 1-2 बजा लगी होतई, है ना? माख़ा की 2 बजा लगी होतई, एंग्है ख्याल ती। तो इन्दा जब हेद्दे रअदत होले 2-3 मल्ली, ई जको नम्है प्यार हिके होले, टाइम ही हन्नी मल्ला, इसन काम मल्ला। नम्है इन्दा दव लग रई, एंगा अपने लग्गा रई, नाम अक्कुन झारखंड नू रअदत की नखरा रअदत। ई प्यार, कोहाँ बात है प्यार। तो बहुत बहुत thank बअदन निंगन, है ना, कत्थन करते हैं। धन्यवाद, निंगन हूँ धन्यवाद।